मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। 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 बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। बांझन पुकारे मैया बांझन पुकारे। देहु पुत्र महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। नी आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। नी खाए वो भंडारा होइस का? हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ओमन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। तो जतका माता हो सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे तेमन सब देवता के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा दो, नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। ए माइक वाला, ए ढोलक वाला ल बढ़ा। वो टाँय टाँय हमर कान में आए तब ठीक हे, वो एके ठन ह कमजोर हो जात। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ऐसे हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा ए दाई ददा हो। हाथ ऊपर सब ला, जे नी भजे तेल भक ले देव ला। भात ला खा ले, दुखई भजन नी करबे त काबर बइठबे कर? वो चुप्पे रथे, मोला देखे ल नी भाई। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ओला बंद करो, बंद। ये कैमरा चला, तुहरे में पहिली डलवा देबो हमन। हे नी, अभी सौंहत ला देखो दाई हो। अब वो कैमरा तो ओकरे बर हे, सबके मोबाइल में डाले बर, वो ठेका ले हे ओमन। कम से कम अभी कथा सुन, श्रवण कर, बंद कर कथा। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, उधार दे दी। छायांश बंजारा द्वारा सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में 100 रुपया। अब बोहनी करत हे बिचारा हव, अउ वही धीरे धीरे ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मलोक में, ब्रह्मलोक में निवास करे ब्रह्मा। निवास करे ब्रह्मा। सावित्री मैया, सावित्री मैया निवास करे भैया। निवास करे भैया। सावित्री मैया, सावित्री मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर ब्रह्मलोक में ब्रह्मा निवास करे हे। अब ब्रह्मा का काम हे? सृजन करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए हे। अब हमीच मन ला थोरे वो, हमन ला ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? मुड़ी ला डोलाव पथरा हो। अउ 7 महीना में 100 धोरी, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 10 महीना में एक ठन लइका ज्यादा से ज्यादा। कइसे? बोनस में दू ठन। अरे कइसे एके दिखथे या? कथे जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे, हे नी? कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, एक बेवट होगे त 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन बेवट होगे 150, अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कथे चउं ल बंद करो रे, नी सकन कहे। इहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। अब 150 के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा सृजन करता हे, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनाथे भगवान। ओला बता दे, ओला बनाथे कहि दे, बता दे। अंते ल देखथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहा, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, जतका बने बइठे हे ना, सब ला ब्रह्मा, हाँ, सृजन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका ब्रह्मा बनाथे, लेकिन सावित्री माता का आत्मा दुखे लग गे, मालिक, दूसरा के लोग लइका देत हस, हमर घर देखबे त कहीं कुछु। चार ठन मुड़ी वाला ब्रह्मा, चारों डहर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर में अउ मुड़ी रिहिस हे, पांच मुड़ी रिहिस ब्रह्मा के, लेकिन झूठ बोल दिस नहीं, त शंकर जी वो मुड़ी छिलप दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, विष्णु जी अउ ब्रह्मा में विवाद होगे, ते बड़े त मैं बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव पुराण के प्रसंग में हे, हे नी? ब्रह्मा अउ विष्णु सृजन करता, हाँ, ब्रह्मा अउ पालन करता विष्णु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों में विवाद होगे, ते बड़े त मैं बड़े। ब्रह्मा कथे मैं ह बनाने वाला हूँ दुनिया ला, अउ जतका जीव हे तेला मैं बनात हों, त मैं बड़े। विष्णु जी कथे बनाए ले का होही, खाना दाना मिलही त जीही, दू दिन में पट ले मर जाही, तोर बनाए से का मतलब? जियात हमन जी, अउ जियाने वाला बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बना देल कही थोरे होही, ओला जियाने वाला बड़े होथे। खाना दाना त मैं देत हों, त मैं बड़े हों। दोनों विवाद होगे दादा, अउ झगरा होइन दोनों झन नहीं, त सृजन करता अउ पालन करता दोनों झन विवाद होही, त सृष्टि चल सकथे? ये बनइया काम ला रोक दिस अउ देवइया काम ला रोक दिस। सृजन बढ़ही, सप्त ऋषि मन जम्मो झन शिव जी के दरबार चले लग गे। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। ये हाथ ला टांग ना वो, बोल। ओकरेच बर भजन करवात हन, वो डोकरी दई ला कथों, है नी, तोर भाग धन्य हे, अतका उमर ले जियत हस, हमन कोन जनी। ओतका वो चुंदी के पाकत ले हमन नी रहन, तइसे लागथे। वो तो रंग रंग के बीमारी आथे भइया, काला रबे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। बोल बा। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कैलाश में विराजमान हे, अइसने माला धरे हे, अइसने माला, सुमरनी माला। हाँ, हमरो गुरु जी देहे त बेटा राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, सप्त ऋषि मन पहुंच गे। हर हर महादेव कथे, आओ आओ साधु मन, कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो झगरा होथे गा। कोन मन? ब्रह्मा अउ विष्णु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, सियाने मन झगरा होही त दुनिया कइसे चलही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजो काल झगरा होथे आवास बर। तेह निकाल डारे मोर बर अउ। हमर गांव भई, इहां के मन नइ होय। अब होते ते सचिव हे का? पंचायत सचिव त दूसरा सचिव हे। पंचायत वाला हे? हाँ, वो जानथे का का गड़बड़ होथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन पंच ला मिल गे नहीं, दूसरा पंच मुंह ल फुलो हे। हाँ, तीच खाबे रे, 14 बिकती के पइसा ले। हमन ल नइ देबे, झगरा शुरू हो जाथे। त सियाने मन झगरा करही त दूसरा गरीब के उद्धार हो सकथे? नइ हो सके। तब ब्रह्मा अउ विष्णु दोनों में विवाद होहे, अउ दोनों में विवाद होगे तब दुनिया आगे बढ़ सकथे का? कइसे? शिव जी कहे लगे, का बात हे? कथे, मैं बड़े ते बड़े कहाथे महाराज, सृजन करता मैं बड़े कहिके, अब विष्णु जी कथे, मैं पालन करता हूँ, मैं बड़े कहिके। कइसनो करके दया कर मालिक, उंकर विवाद ल समाप्त कर दे। शिव जी कथे, ले, है नी, उंकर मन ले मैं खड़े हूँ, कते बड़े तेल बताही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी ब्रह्मा अउ विष्णु दोनों के बीच में खड़े होगे ददा। का में? हाँ, लौह रूप में खंभा बरोबर लकलक लकलक बरत हे, बाढ़े लग गे ओह ददा। गरगारा गरगार बाढ़ना लागे भैया जी। गरगारा गरगार बाढ़ना लागे भैया। गरगर गरगर बाढ़ना लागे भैया। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। हो मोरो माना चालो चालो मोरो माना, दया करो हे नारायण। मोर माना चालो चालो मोर माना, दया करो हे नारायण। बाढ़े लगे गन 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 गन। ब्रह्मा कहाथे मैं बड़े, विष्णु जी कहाथे मैं बड़े, बीच में काय खड़े हे ददा बड़े जान। ब्रह्मा कथे ते बड़े अस का? कथे हव। त ये काय? ये तो हमन दोनों झन ले बड़े हे। अब ये कोन हे तेल बता। तब तो सप्त ऋषि मन आके कहे लगे, देखो भैया, ब्रह्मा जी कहाथे ते बड़े, है नी, विष्णु जी कहाथे ते बड़े, त एक काम करो, एला जे पता लगा दिही नी, एकर मुड़ी अउ पूछी ला, उही ला हम बड़े देवता मानबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे हम मुड़ी डहर जाबोन जी, विष्णु जी कथे ले भाई मैं ही तरी डहर जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एला सुताय लेगहू का? हाँ, लेग देव। वो बिचारा हे, उंडा थे। हाँ, गड़बड़ हे, कइसे करबे? सुता के आ जाव, जाव। अउ आरो लेत रहू। हव, कई जगह गड़बड़ होगे गा एक जगह। लइका ल सुता दिन आगे, आन पारा कान पारा, है नी? अउ वो लइका गली गली रोवत हे माँ कहिके। एती कीर्तन बंद होगे, वो दूसरा गली बर चल दिस, वो लइका ह मंच में आगे दे प्रसाद कहिके। है नी? अउ सब झन चल दे रहय, हम ही म रहन। त गा, काकर लइका ए जी, कोन जनी बबा, कोन जनी, बड़े जान गाँव। त अनाउंस किए गिस, काकर लइका ए ते मंच में हवे, अपन अपन लइका ल देखो कि तब ओहा आन पारा के आइस। हमरे लइका ए बबा कही। त कहाँ गे रहे ते? कथे सुता देंव आ गेंव। उसने गड़बड़ होथे, है नी? अब एको झन रतिन घर में त बन गे, बन गे त बन गे, अउ अंते रेंग देती त। हे नी, मंच में आगे त बन गे, अउ लिलेसा ले पार करके वो बलांगीर धार जातिस त बनतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई ध्यान हे नी, माता मन के लइका ऊपर झलोक रहाय, कथा म झलोक रहाय, अब सुता देन त भुला गे, अइसे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार गे शिव जी, लौह रूप में, शिव जी के रूप में। हव, लेन चढ़ान भी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ले, ले पुरोही हे, तइसे लागत हे अभी। बन के होत ले पुरोही धीरे धीरे। दू घांव हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा सिर तोर जाय लगे अउ विष्णु जी तरी धार जात हे ददा। कहाँ? हाँ, चरण ला स्पर्श करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा जाते जाते करोड़ों वर्ष बीत गे, लेकिन शिव जी के वो सर ला पता लगाय नइ सकिस। हाँ, ब्रह्मा कथे, "हे भगवान, मैं दुनिया में प्रतिष्ठित, हाँ, सृजन करता हूँ, अब मैं बड़े नइ बनहूँ त मोर मान सम्मान के, हाँ, हे नी, मान सम्मान के बात हे, कइसे करंव?" अइसे किहिस तब एक ठन फूल ल गवाही बना दिस ओह। आजकल गवाही के मान नइ हे, वो लबरा गवाही होय ते सत्य गवाही होय। गवाही हे का? हाँ, अइसे में से हव, हरे मैं देखे हंव, कहि दे तहन तोर केस खतम। वो लबरा होय ते सही होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा उही उपयोग करिस, त का फूल के? केकती फूल ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केकती फूल ला गवाही बना दिस, "रे फूल," कथे, "काय?" "तोर सृजन मैं करे हंव।" कथे, "तें त बनाए हस महाराज, तें सृष्टिकर्ता हस। हाँ, त एक काम कर, मोर पक्ष म तें गवाही देबे, मैं सिर ला पता लगा के आए हंव, कहि कबे त हव कबे तें, मैं मुड़ी म चघे रहेंव भइया, मैं ब्रह्मा जी गे रिहिस कहि कबे।" हव कहि दिस ओह केकती फूल। अब एती विष्णु जी चरण डहर गिस ना, त चरण ल प्राप्ति नइ कर सकिस। ब्रह्मा झलोक प्राप्त नइ करे हे मुड़ी, लेकिन आधा बीच में गवाही बना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे दोनों देवता खड़े होइस तब विष्णु जी ल कथे, "पता लगाय गा?" कथे, "मैं नइ सकेंव भइया, ये का चीज हे ते पताच नइ लगिस मोला।" हाँ, तें ब्रह्मा कथे, "हम मुड़ी ल पता लगा के आ गेन जी।" हाँ, त कोन गवाही? कथे, "केकती फूल पूछ।" "हव रे, केकती फूल गे रिहिस हे?" कथे, "हव" कहि दिस ओह। तई, त जेकर मुड़ी कर जही, त वो मुड़ी वाला नइ जानही, उहाँ तक गे रिहिस हे कहिके। वो तो गेच नइ हे ब्रह्मा, घुसिया गे शिव जी, प्रगट हो गे ओकर डमरू त्रिशूल धर के। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप। एती देखना, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ त्रिशूल धरे हे, शिव जी क्रोध बढ़ गे। अरे ब्रह्मा हो झूठ बोल दे, उठाइस, हाँ, त्रिशूल, अउ ऊपर के मुड़ी रहय पांचवा नंबर के नी, तेला छिलप दिस गा। वो मुड़ी कट गे, अउ 14 किलोमीटर ले ढुलिस वो मुड़ी ह। अब भाई मुड़ी कटही तब रुधिर तो फेंकबे करही का? 14 किलोमीटर ले लहू बोहा हे, मुड़ी परे हे, हे नी? शिव जी श्राप दे दिस ब्रह्मा ला, विधाता होके दुनिया के सृजन करत हस अउ तिही झूठ बोलत हस, क्या मेरा श्राप है? ये 14 किलोमीटर ले रुधिर बहे हे ना, उही कर्मनाशा नदी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी बन गे। हाँ, अउ श्राप हे मोर, कोई जीव उहाँ पानी पिए नहीं, न वो जल ल छुए नहीं, अउ जे छुही, तेकर कर्म नाश हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन श्राप हे, एक ठन झूठ बोलिस तेकर बर ओकर मुड़ी पुजवन पर गे। हे नी? हाँ, ये बात हे ददा। हाँ, नानचिन झूठ बोलबे तेकर बर मर्डर कर दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 किलोमीटर ले रुधिर बहे हे, उही कर्मनाशा नदी बन गे, ब्रह्मा के मुड़ी माढ़े हे मालिक। मोला बड़े जान सराप दे दे, एमे नदी में जल भरे रही, कोनो नहाही नहीं, कोनो जीव पानी नहीं पीही, त वो जल का काम के? कथे, ते झूठ बोले हे, तेकरे सजा हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मुड़ी, हाँ, के उद्धार तो कर दे, हे नी, कटे हे ते मुड़ी के उद्धार तो कर दे महाराज। शिव जी कथे, हाँ, जा मोर आशीर्वाद हे, आज ले बट वृक्ष होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले ये बट वृक्ष होही, हाँ, बर के पेड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बर के पेड़ होही, सो ब्रह्मा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो इसे दाढ़ी लामे रथे। हाँ, ले बैठो, हवी कर बैठो, अउ कहाँ जाओ? हाँ, तुम्हर भाग सहरा के लेके पाछू आ का घूम जगह मिलत हे ते। है नी? हाँ, बैठ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुरु नानक कंप्यूटर्स, हाँ, नवाडीह लीलेसर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो मुड़ी कटे रहिस नहीं, हाँ, मुड़ी कटे रहिस तेला का बना दिस? बर के पेड़। हाँ, ओकरे सेती ओमे जटा निकले रथे, वो काय ब्रह्मा के दाढ़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा वो आराधना करिस, महाराज मोला वृक्ष बना दे, है नी, एक काम अउ कर दे। कैसे? ये बट वृक्ष खाल्हे म तोर निवास हो जाए, तहन जम्मो देवी देवता के निवास हो जही। शिव जी कथे, ले भाई ठीक है। उही दिन ले शंकर जी बटकेश्वर नाथ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ में उही दिन ले बैठे हे शंकर जी कैलाश पर्वत में, है नी? तो उही ब्रह्मा के मुड़ी है, हाँ, बर के पेड़ हा, हाँ, जेकर बाल बच्चे नहीं है, है नी? तो उही बर के आराधना करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की।